वो दिन पिए नहीं। हाँ। खा नहीं सके सारी। तो चलो संगवारी हो, हमर बबा के मालिश के बेरा हो गे, जो है छाती ह पिरात हे कथे, तो रगड़े लगही, थोड़ा से मसाज करे लगही। कइसे बबा, जल्दी खतम कर, कतक अकन बचे, बड़ा कन बचे अभी, त वो हाथ दे, अभी मसाज करहूँ त देखबे आप मन कइसे कॉमेडी करथे हमर बबा। देख आराम से, वो देख, वो उलग दिस। ते पी ना मोर बाप। ते पी ना गा चुपचाप गा। मैं काय करत हूँ, मैं तो देखत हूँ ध्यान से। ये दे, फेर कटहल। तेल लेके नहीं रहा सो हाँसथस यार मुंह में। आराम से पी ना गा दे। अब देखो हमर बबा बाहुबली अपन कपड़ा निकालते हुए हाथ से सिक्स पैक वगैरह दिखाही अभी हमर बबा, है ना गा? पिरात हे। तो बाहुबली बने थी। तो बाहुबली, हमर बबा बाहुबली, हाथ गोड़ भले खिया जाए, लेकिन हमर बबा के पावर नहीं जाए। चंगोरी से दुरुग तक के सफर इसने थोड़ी ना करे है पैदल यात्री, मतलब आना और जाना करके 40 किलोमीटर के सफर करे एक दिन में। त अतना बड़े आदमी, मतलब अइसन आदमी तो बाहुबली ही कहले ही ना। तो चलो अब बबा के मसाज करबो। तेल कहाँ है? पूरा देसी जुगाड़ के साथ हमर बबा देसी के साथ में चलथे। अरे वाह। तो ये ला वो दिन पिए नहीं। हाँ। खा नहीं सके साले। हाँ, वो तो मैं जाना तो आए रहे हो। बबा खाना खा रहे क्या कथों का? हाँ, हो गए रे, ये केस नहीं मैं जानता हूँ, बबा मैं ये हैं, ठीक है। कोई बात नहीं, जवानी के यही तो एक दुख दर्द ला भुलाए के दवाई है बबा, जरूरी है ना? कते कला सुख में ये करना है, ये जगह का। ठीक लगा। के साल में शादी होय रही बबा? हमर बहिनी मन के सब कुछ, सब्बो कुछ एके संग रहो। एके संग रहो। सब्बो कुछ माई पीला, बड़े छोटे सब। सब। चल बबा, अपन एक सफर ला बता तोर जीवन के, का का करे हस अभी तक के, कौन से अच्छा काम करे हस अउ कौन से बुरा काम करे हस, ये बता मोला। सबसे अच्छा काम कदे रहिस अभी तक जीवन में तो? कदे है? नौकरी कमान लो का करे। हैं? नौकरी कमान का। नौ घर कमास? नौकरी का। अच्छा, नौकरी कमास। काकर घर? दाऊ मन घर? दाऊ मन घर, किसान घर। त का करस उकर घर? गोबर कचरा उठास? गोबर कचरा। अउ? हर किसान के निकाल दी। टेड़ा टेड़न, हैं? पानी पलोन। गाँव में पानी पलोन। कांदा है, भांटा है, मिर्चा है। ये तेरा माइक टेस्टिंग बाबा, माइक टेस्टिंग। हाँ, बोल बने से। का बोलूं? Hello, mic testing. Hello, mic testing. हाँ, तो अभी माइक टेस्टिंग ला एकर साफ करथन और अपन मन बात करथन अब बाबा से। तो बाबा जी, हाँ जी। आप मन के शादी में बारात कामे गे रहे हो? गाड़ा बइला में। गाड़ा बइला में? पहले गाड़ा बइला के ठो लगे रही तोर बारात बर? दू ठन गाड़ा में गे। दू ठन गाड़ा में गा? और बाकी झन रेंगत? वो ज्यादा भेद बिहाव होत रहा है वो साल। हाँ। आदमी नहीं मिले धंधा। ऐसे का? त के आदमी गे रहो गा? अब दू ठन गाड़ा बइला में हिसाब लीजिए। दू ठो गाड़ा बइला में? त के घंटा के सफर रहिस हो? अब खर्रा ले अब यहाँ निकमा है ना, अब हिसाब ले। त मतलब नंदिया नाग के। 4 घंटा के सफर रहिस। पहली तो डोंगा उंगा कहीं नहीं, सॉरी, पुल उल कहीं बंधाए नहीं रहा है। दू ठन का कहते नंदिया नाग के। हाँ। और सोजान जी। ऐसे का? त अउ कैसे होई भला के। अबे त घरे घर के गे रहो मतलब, वाह। बारात में। तो बस सन में गे रहिसे। हैं? कोका का? हाँ। हाँ। तो दू ठन बारात। अच्छा, दू ठो बारात रहिस का? जी। अच्छा, तभे कहत रहूं गा। कैसे कम हो गया आदमी हा कहिके। दू ठो गाड़ा बइला में कतेक आदमी आही कहिके। है नहीं? दू ठन गाड़ा बइला, अउ दू तीन ठन गाड़ी का कहते वहाँ गिस जी। त तुम्हर जमाना में फोटो शूट होय त नहीं होय गा? त कैसे कैप्चर करो अपन यादगार ला? हाँ, कहाँ के यादगार? कहाँ के कथों गा? कहाँ के? वैसे नहीं रहा। काबर नहीं रहिस त? नहीं रहिस जी, काकरो नहीं रहिस हे। ऐसे का? बड़े से बड़े घर नहीं रहिस हो। अब पैसा ज्यादा हो गए ना, सोसाइटी में धान बेचत हे, है ना? और रोज के पियत हे, रोज के खात हे, रोज कुड़ात हे, है ना? ऐसन वाला, ऐसन। ये कहाँ है? ऐसन वाला, ये जिसने वाला। हाँ, वैसने वाला। इसने वाला सेम हरे नहीं? हाँ। ऐसन अइसन पहिली के जमाना में कनो पिए बर पानी ही नहीं मिल धर गा। अइसे का? हाँ जी। त नदिया के ला पियत रहो पहिली तो। त नदिया के पियन गा। कि डबरा के ला? नदिया के जी भर, वो अतका गड्ढा खन के नहीं, ड्रम ल गड़िया देते तो गांव भर के नहीं सिरवान सके। अइसे का? त वो तो करते रहतिस ना वो तो। हाँ। मतलब पहिली के जमाना में बहुत, मतलब जिए बर आदमी ल सोचे लगे। अब तो रंग बिरंग के। पहिली नहीं, अतक बर तो गगरा हे ना, हाँ। मान धोल बैली में बोर, अब वो हो, चल। अइसे का? अइसे चले। त पहिली खाना कामे बनाओ, हड़िया में? हड़िया हो। ब्लैक वाला, करिया वाला? करिया वाले। है नी? त ओमे के मिठाथे, तभी में मिठाथे। अरे वो घरी के खाना में बिन का सकेगा, ये सब जीवन चलाए के इसे जान ले। हाँ, वो समय मतलब थोड़ा अलगे ही रहा है ना, अलगे फीलिंग आए वो समय, है नहीं? मजेदार पल रहा है वो समय के, हाँ। है ना? त टेंशन रहा है कि नहीं रहा है वो समय? टेंशन वाला चीज नहीं रहा है। खाओ, कमाओ और जियो। जियो। है ना? अब तो पैसा लालच आ गया आदमी ला, है नहीं? लालच हो गया वो। लालची बन गए। त हमन ला पैसा कमाना है कि नहीं कमाना है? कमाओ ना जी। तो लालच बता। कमाओ, तुमन कमाओ। अब तो हम घर में बैठ गए का जी। हाँ, पैसा जरूरी है बाबा, जीने के लिए पैसा जरूरी है। है नहीं? मतलब उतना ही चाहो जितना आपको जरूरत हो, है ना? लाख रुपया कमावे तो वो आय छाय रही, अउ करोड़ों। अउ करोड़ों कमाए तो वो आय आय रही। आदमी के लालच कभी जाए आदमी के लालच है अधिकतर हो गए। बहुत ज्यादा सीमा पार कर चुके हैं। तो काय करे जाए, एकर लिए दो शब्द बोल। अभी नहीं, हमर जमाना का बांटा भेद बाजी, ई खाक जियन जी। हाँ। हैं? अउ का? अब तो आलू केरा, हैं? निपोर चंदोला ले लेके उइल बउरत है ना। हफ्ता में 4 दिन कुकरी मछरी अंडा पकना है। पकना है। है नहीं? त कतका पैसा दांते तेला सोच पहिली। पहिली आदमी का है, अभी 400 कमात हे आदमी है, हाँ। त 200 के रोज के खर्चा होते छे। होते छे। है नहीं? रोज के का? कुछ ना कुछ खाना पीना, अइना पहिनना, दुनियादारी। आय चाय कुछ नहीं, बीड़ी माखुर। पहिली का है ना, चाय है ना, एक मेहमान आए ना त आदमी ला वही समय बनाए। बनाए। अउ आजकल तो हो गए तीन परत हो गए। जैसे तिही कथस दोपहर में मोर बर चाय बना के, कथस ते नहीं कहा। त यहू ह, मतलब परिवर्तन होत हे, है नहीं बाबा? लालच बढ़त तोरो। नहीं, लालच नहीं गा। ओकर ध्यान में बसे रहते जी। हाँ। चाय पीते वैसे। हाँ, हाँ। तो बनैया अउ गोड़ बने रहते ते तो होटल दहन कसक देते, तैसे लगते बोला। ये साले मन बनाए नहीं रे, मोला खसकन दे इसे की के, है नहीं? नहीं, घर में बना के पी लेते। गोड़ बने रहिते त हमन बैठ के नहीं रहते इनका। सही बात है बाबा, मैं तोर साथ हूँ ना बाबा, का चाहिए बोल? माखुर, बीड़ी, तंबाकू, चूना, कत्था, धनिया, मिर्चा, हल्दी, लहसुन। एदे कल्ला उछार। एदे कल्ला उछार। सब हो जी। एदे मेरे लगाना एदे। त ये तो बड़ा कन जाग गे हे यार, मैं कइसे सारहूँ? वो कहीं नहीं, वो कहीं नहीं करेगा। त काबर साफ नहीं करो बाबा? मर्द पहचान बे। मर्द के पहचान नो हे बाबा, वो हा। त जी। छाती के पहचान हे, बाल हे। पहिली के बारात में का होय बाबा, छाती में बाल नहीं रहा ते बारात में नहीं लेगे ना का? त एक ठो कहानी बता दे न उही में। सियान मन काय गा? हाँ। अरे तो छाती में बाल नहीं बेझन जैसे कहानी। हाँ। त एक झन करे, एक ठन रिहिस का है। हाँ। तो कौन होते तो ओकर पत्रिका जात रही। हाँ। वो लंडगी तान ले उखन गे गा। हाँ। अरे उखन गे, एक गिरे तो ऐसे की, वही सोले वापस हो गए बेचारा। देखा था रे गुल्लू लाल, हैं? बारात जाना है नहीं मोर, छाती में बाल जगा काते हाँ, तब बारात लेगहूँ तोल, ठीक है? छाती में बाल रही तब बारात लेगहूँ। ते भी सुन, छाती में बाल रही तब बारात लेगहूँ तोला मोर, ठीक है? जाओ जगा का, तोर पापा ल कबे मोर में बाल नहीं है कि बता का, जाओ, चल जाओ। ये माइक जो है नहीं, ये का नहीं करे, बात नहीं करे, हमन बात करथन ओकर। छारबे तहूँ हमर बबा के छाती ला, छार दे न एक कन। नहीं। अबे, पुण्य कमाथे इसने करे से, पुण्य मिलथे। हो गे। अब होत जन हो, अब तो। तो चलो, मालिश कंप्लीट हमर बबा के। अब काय करबो बबा, जतक सार सकथन ओतक सारबो, जतक माड़ सकथे ओतना माड़ही। ओकर ले ज्यादा कहीं नहीं कर सकन गा। ये तो मोर माइक भी गिरत हे। तो हेलो गाइस, आप मन का बोलना चाहत हो? आप मन थोड़किन बोलव जरूर। दादा गो। दादा गो। दादा गो। दादा गो। दादा गो। दादा गो। हाँ, चलो, गो, भागो। बोल ना रे। हाँ? बोल, बोल ना रे। बोलो। हाँ। काला। काला। काला कथे। दादा गो। दादा गो। दादा गो। दादा गो। भागो। भागो। भागो।